भगत आइल बा जे भी आई लोग के सामने आवो। हनुमान जी महाराज नीचे उतरनी, माई सीता के दोनों हाथ जोड़ के प्रणाम कइनी। माई सीता की सारा हाल चाल सुनौनी, कहनी कि हम राम के दूत है, नाम हमर हनुमान है, और उरे खोज में ये माता हमें लंका तक पहुंचल बनी, लेकिन रउरा कोनो प्रकार के चिंता मत करी, बहुत जल्दी भगवान राम लंका में आए और रउरा के यहाँ से लेके जाए। भगवान राम की आज्ञा नहीं खे मिलल ये माता, न तो अभी हम रउरा के लेके जाती, लेकिन कोनो प्रकार के चिंता मत करी। हनुमान जी से माई सीता कहत रही कि हे बबुआ, अरे तू हमरा के ऐसा खबर सुनौल कि हमर छाती ऊंचा कर दी हल। ए बाबू तू तोहरा के हम वरदान देतानी कि अजर अमर रही हो, चारों युग में पूजई हो। गोस्वामी तुलसीदास जी लिखनी अजर अमर गुण निधि सुत हो आ करहु बहुत रघुनायक छो। हनुमान जी के वरदान देली अजर अमर हो के। हनुमान जी कहतनी कि ये माता, अरे रास्ता में आवे बड़ी कठिनाई भइलक, अरे तोहर आज्ञा मिली तही रावण के फुलवारी में तोरा मीठा मीठा फल जाके हम खइती। माई सीता कहली कि हे बबुआ, तोरा के हम आज्ञा दे तनी, लेकिन बच के जाइए फुलवरिया में, काहे से कि बड़का जो दाजो लगू लोग बाटे, तोरा के फल खाए ना दी। माई सीता से हनुमान जी महाराज आज्ञा लेके चलल बनी रावण के फुलवारी में। कैसे हो कि भूखिया पियसिया से अरे फाटल शरीरिया, तो फेर ले जब नजरिया, कि भूखिया पियसिया से अरे फाटल शरीरिया, कि फेर ले जब नजरिया, कि आहे उछलता को दता चलल पवन सुता, हे रावण के फूला बरिया। चलले पवन सुता, हे रावण के फूला बरिया। माई सीता से आज्ञा लेके चलली, हे मांगिया समाई हे जानकी से चलल हे, खाए सुंदर फलवा। हे रहे महाबलशाली निश्चर
गईले हाथाबा में भालाबा करेले विचार मने वीर बजरंगी कैसे घुसी भीतरिया करेले विचार मन वीर बजरंगी कैसे घुसी भीतरिया चलते कूदते चलले पवने सुते रावण के फूल बरिया हनुमान जी महाराज रावण के फुलवारी में घुसल बनी रावण के रखवार लोग सुतल वालो रावण के रखवार लोग के जगावत तनी गछिया उखाड़ के वो लोग के दहिया पर फेंकतन रखवार लोग खिसिया के उठल हनुमान जी के मारे पड़ल जे भी हनुमान जी के मारे पड़ल उनकरा के स्वर्ग में पहुंचा दिया हे चढ़ गईले एगो पेड़ के ऊपर लगले तूड़ी खाए हो चढ़ आर कुछ खाए कुछ दूरी के नीचवा लगले खूबे गिरावे हो कुछ खाए कुछ तूरी के नीचवा लगले खूबे गिरावे हो खाए के तो खाले वीर बजरंगी तूरी के फेंकस दरिया खाए के तो खाले वीर बजरंगी तूरी के फेंकस दरिया चलत कूदते चलल पवन सुत रावण के फूल बरिया भूखिया पियसिया से हटल शरीरिया फेर ले जबना जरिया
मानसी कछ मिलय से धरु दूरी हे मंगल मूर्ति माउतला हे धनवान लंके से जाना हे मालदान बादे जो जाए हे चलाई दन जो जोदा हे कविता का दारुण पट्टावा हे अरविंद दर एक कुमारा हे रहे बाबा की सजा हे तेज माता ही सताया हे अमृत माता रू तो जाए हे उठी बहु रस की ना उस बहु माया हे मंगल मूर्ति मारुति नंदा हे ब्रह्मयस्त्रति साधन पापी मन की विचार हे मंगल मूर्ति बहुत मंदन हे ब्रह्म के ही तुम्हारा हे जयंत का के मुर्शद भयो हे दाल नाम से भवानी हे दाल दान बंधु आवा हे कपि वंदन सुन निश्चर दाई हे दस मुख सब टिकी कवि जाई हे कर जोरे सूरज सब विनीता हे देखी बरताबे वाले गाँव में संगा हे मंगल मूर्ति बहुत नंगा हे कपि बिलों की दशानन बिहसा कही दुर्वाद हे मंगल मूर्ति मारुति नंदा हे कहलं किसी कवन तय कीसा हे केहि दोष सुनहि नहीं मोहि हे मारे निंदर कहीं अपराधा हे सुनान भरमान निकाया हे ताकि बल भी रंग दिशा हे ताबल भी दरल दलताना हे धरय जो विवेदे सुरत्राता हे हर को दंडे कठिन जाहि भोंजा हे खतु संत सिराल वाले हे मंगल मूर्ति बहुत नंदा हे जाकी बल लवली सती हितहु चराचर धारी हरि बोल ये प्रकार से हनुमान जी महाराज की अक्षय कुमार पकड़े खाती गई ले एगो भक्त परमात्मा से कहतनी परमात्मा से कि हे परमात्मा जेकरा से राउर नहीं प्रेम लाग जाला भक्त जे भी जहां बुलावेला वहां रुआ जाइले ऐसा ही एगो भक्त कहतनी कैसे ए नाथी की राख ली अपना आरे नाथी की राख ली अपना ए शरणमा में हो कि शरणमा में अरे मनवा कि मनवा अरे लगल बाटे रो रे चरणवा में मनवा लगल बाटे रो रे चरणवा में मनवा लगल बाटे रो रे चरणवा ए नाथी राख ली अपना ए नाथी राख ली अपना शरणमा में हो शरणमा में मनवा लगल बाटे रो रे चरणमा में मनवा लगल बाटे रो रे चरणवा में मनवा लगल बाटे रो रे चरणवा में हरि बोल सके
अधीनन के जय हो सुन करके तेरी क्षण में उबार दिहनी कोई न तेरी छन में उबार दिहनी कोई न तेरी छन में उबार दिहनी कोई न तेरी आरे अधम अधीनन के सुन करके तेरी सुन करके तेरी अधमाया धीमन के सुनी करके तेरी सुनी करके तेरी आर क्षण में उबार दिहनी पहिली न तेरी छन में उबार दिहनी कोई न तेरी तो क्षण में उबार दिहनी पहिली न तेरी बतिया लिखल बाटे देखो चलिए अभिषेक पटेल जी के तरफ से रामे रौदे 13-14 कएगो बा हो जय हो पढ़ल लिखल बाड़े हाँ बाबूजी पढ़ौले बड़े तरह के हाँ चलिए बबुआ के तरफ से ढेर सारा दान है परमात्मा के दरबार में पहुंचल हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही हो बबुआ के हर मनोकामना पूरा करत रही जय हो लेकिन बड़ा सुंदर बबुआ बात कहले कि जौन दुनिया में केहू प्यार ना दी उ प्यार मिलेला माई के हाँ दुनिया में केहू प्यार ना दी जौन प्यार मिलेला माई के उ सुख चैन से कबहू ना रहेला जे काम करेला कसाई के केहू आज तक आगे नहीं के बढ़ले श्री नारायण भाई केहू आज तक आगे नहीं के बढ़ल हिसाब बचा के भाई के आ एक ना एक दिन धरा जइबो वही काम करब तू चाहिए चाय के एक अधम अधीनन के सुन करके तेरी क्षण में उबार दिहनी कोई न तेरी छन में उबार दिहनी कोई न तेरी छन में उबार दिहनी कोई न तेरी अधम अधीनन के सुन करके तेरी सुन करके तेरी अधमाया धीमन के सुनी करके तेरी सुनी करके तेरी आर क्षण में उबारे दिहनी पहिली न तेरी छन में उबार दिहनी पैनी न तेरी क्षण में उबारे दिहनी पहिली न तेरी बतिया लिखल बाटे बेदबो पुराना में दिया लिखल बाटे बेदो पूरा जमाने ए बतिया लिखल बाटे बेदबो पुराना में बतिया लिखल बाटे बेदो पूरा जमाने ए नाथी राखली ही अपना जय हो पैसा दे दी महिमा आंचल जी के तरफ से 51 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचल जय हो। हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही हाँ कि वहाँ के दिन दुनारा चौगुना बनल रही जय हो लेकिन बड़ा सुंदर बात करने की हित मुदई समय पर नहीं बे करी हाँ हाँ चलिए आराध्या जी की तरफ से 51 रुपए के दान हनुमान जी के दरबार में जय हो थानेदार पटेल जी के तरफ से 51 रुपए के दान ये हनुमान जी के दरबार में लेकिन बड़ा सुंदर बात करने की हित मुदई समय पर नहीं बे करी आ तोहरा पैसा से तोहरा के लड़ाई बे करी बाद में कुछ होके चाहे ना होके अपन दाव तोहरा पर लगइबे करी करी और कहल बा कि चिउटी कबो माटा ना होई आ चीनी कबो खाटा ना होई आज ऐसा ना दासा कर दे भाई टोपी वाला के आई भिसुआ गांव में ऐसा ना दासा कर दे इ नेपाल तो नेपाल इंडिया में कहीं इनको साटा ना होई ए बटिया लिखल बाटे बेदबो पुराना में बटिया लिखल बाटे बेदो पूरा जमाने बतिया लिखल बाटे बेदो पूरा जमाने ए नाथी राखली ही
अपना नाथी रखली अपना शरणवा में हो। चलिए मोहित कुमार पटेल के तरफ से चलिए ढेर सारा दान बबुआ के तरफ से आई। लेकिन बबुआ बड़ा सुंदर बात कहले कि जग के था लगेला पंडित जी के खैला पर राजी ने पीछे वाली खिसी आए लगे। लेकिन कहल बा सरकार की कोनो बड़का जग करी या पंडित जी अगर दही चूड़ा ना खइए तो बाप रे सतरे गांव जाके कही हम एगो पंडित जी बानी। चलिए नंदिनी पटेल की तरफ से ढेर सारा दान परमात्मा के दरबार में पहुंचल। लेकिन कहल बा कि जग के था लगेला पंडित जी के खइला पर, तुरती के था लगेला होठ में दबैला पर, मरीज के था लगेला डॉक्टर लगे गइला पर, आ सास लोग के था लगेला नौका पतो लोग गइला पर, आदमी मरी से कुचैला पर। बाप रे बाप सास लोग बाप रे बाप पतो न मांगता वो गढ़ी माई से वो भगवान से कि हे भगवान ए गढ़ी माई हमरा के पतो दियो कि ना भाई पर करी खाली भूख भूख बरत हो साफ नागिन खानी हो। नागिन के नाच तो नाचिए। लेकिन चली सरकार भजन बहुत सरकार बहुत तरह के वाले की सुनावो जै समय देखते नाथी रखली अपना शरणवा में हो। शरणवा में मनवा लागल बाटे रे शरणवा भक्त शिरोमणि संदीप पटेल के तरफ से 51 रुपए के दान परमात्मा के दरबार में पहुंचा। परमात्मा से भी इनकी रही प्रार्थना रही कि मां की हर मनोकामना पूरा करत रही। लेकिन बड़ा सुंदर बात करी कि गछिया बिरछिया भोले करेला लहल गछिया बिरछिया भोले करेला लहल जंगल के पेड़ न तो फल कम ना काम के अंबर भेटाइल होके मेघ में टराइल होके भइल बरसात ना तो सावन का ना काम के लाज ना शरम होके सिल ना संकोच होके घुंघटा ना गिरौली तो दुल्हन का ना काम के आ शादी बियाह चाहे जग कौनो भइले श्री नारायण जी आ 2-400 लइका ना खइला खूब जग जग कौना काम बाप रे बाप। जय हो। अच्छा होई सरकार जिनके घरे बाप रे बाप हनुमान आराधना भइल बाप रे बाप सरकार उनकरा खाली हनुमान आराधना हमरा भैया तक करावे को होई तो लोग महीने में 2 गो अपना अपना घरे करे जनता निकेंगे 51 को पतले किन के लिए आई 51 को में 41 को बचिए गई रहे जितना लइका खाए बैठा से कान ढके उठा से कह कि चल तोनी के परसों नंबर बा परसों खइयो तो ई बताई जग कहला होला लइका 10 को खाला समझ की जग के मार लाग समय जग होला जी। जय हो। तो कले भक्ति आगे चल के आरे गज के पुकार सुनी एक राहो के मरनी वासुदेव देवकी के हन देव बरनी वासुदेव देवकी के हन देव बरनी वासुदेव देवकी के हन देव बरनी गज के पुकार सुनी। अमन पटेल चली अमन पटेल की तरफ से जय हो 51 रुपए के दान परमात्मा के दरबार में पहुंचा। बाप रे बाप नाम सुन के तो मियाज धन हो गए। जब से नाम सुने जाते सरकार जितना मुड़ी पर पाप चढ़ल लगा सब उतर गए। नाम इन हो के कृष्णा जी भोले शंकर राम जी चली विनय सिंह जी की तरफ से सरकार एक लगे 10 मिनट समय बा 20 मिनट समय बा ये नहीं कहत कि आके 4 घंटा इहाँ बैठा रहे। लेकिन सरकार 10-20 मिनट समय बा आके परमात्मा के दरबार में हनुमान जी के दरबार में जितना मुड़ी बा पाप चढ़ल बा सब उतरवा ले। सरकार रउआ सुना तो कहेंगे चली ना बाबू साहब के द्वार पर आराधना होता हम घर ही से बैठल बैठल हर लागले बटे मार यहाँ आवाज सुन के मिलते बा। लेकिन सरकार घर से सुना तनी वो दोसर बात हो गई। लेकिन यहाँ परमात्मा के डायरी में लिखा जाए यहाँ आम तो लेकिन वहाँ के ना लिखाई कल बा कैसे तो कल जिंदगी के अपना जतन राजा जी हई आधा उम्र तो हई बाबू हमें
है बेटा हवे है काकी है चाची है दादा है हमार दादी है जय हो सब यही में बीत गई लेकिन आधा उम्र जौन बीतल बा है परमात्मा के वहां से करार करके आइल बड़ो कि ह तोहर नाम जब यहाँ सब कुछ भुला गई कहतनी कैसे तो कल जिंदगी के अपना अरे जतन राजा जी कि कल जिंदगी के अपना अरे जतन राजा जी तो चल हरि जी के करे भजन राजा जी जतन राजा जी कल जिंदगी के अपना जतन राजा जी चल हरि जी के करे भजन राजा जी घुसल या फसल बेकार बा आधा उम्र सरकार यही में बीत गई लेकिन आधा उम्रिया ही बचल बा हई परमात्मा के दरबार में सरकार आके जितना मोइल बैठल बा सब उतरवा ले जय हो चलिए आई भक्ति शिरोमणि परम पूजनीय आदरणीय वंदनीय ईश्वर चंद जी मार साहब जी के तरफ से 101 रुपया की दान आशीर्वाद स्वरूप आई हे दिनेश बाबू अरे भी है जैतापुर चौक पर 100 रुपए का मिठाई सब सारा समाज के खिया दी है मियाज तर हो जाए लेकिन बड़ा सुंदर बात कहनी कि दिल से दिल मिलबे ना कल तो हाथ मिला के होई का दिल से दिल अरे मिलबे ना कल तो हाथ मिला के होई का जे पहले ना सोचल समझलू बाद में चल के रोई का जे जवानी में कमैबे ना कलू बुढ़ापा में चैन से सोई का आ घर के शोभा दुल्हन भाई तो दहेज लेके होई का और कॉल बा कि आगी का जनता की नया घर छवाइल बा आगी अरे का जनता की नया घर छवाइल बा तो बिलाई का जनता की ये महंगा दही टांगाइल बा बाप रे बाबू सुंगलियां जले चटी है तो मनी है यही से कॉल बा कि बिलाई का जनता की ये महंगा दही टांगाइल बा तो कुकुर का जनता की देवता के अंगरासन कढ़ाइल बा तो गधा का जनता हमरा ऊपर कितना बोझ लदाइल बा प्रेम से बोली साची दरबार की भक्ति और भगवान की दान देने वाले भक्त की उनकी माता पिता की जय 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 सरकार कवि जी बतवनी कि यही जमाया के लागल बा जारे बाबा फसल बे कारे बाबे कारे बा यही जमाया के लागल बा जारे बाबा जारे बा एमे घुसल या फसल बे कारे बाबे कारे बा रह भगती में हरदम मगन राजा जी रह भगती में हरदम मगन राजा जी चल हरि जी के करे भजन राजा जी
ई यार भूली जावत ई कौन चीज है के हो त काम क्रोध मद लोभ मोह सरकारी ई चोर हलो ई यार हलो ई सरकार है ई अपना मोरी घींची डालोगे लेकिन सरकार जे सब के बचा के रख लेलक उहे भक्तवा कैसे हे पांच चोराबाई यार भूली यावता भूली यावता हे तो के झूठो के सगरी घू मावता चोराबाई यार भूली यावता भूली यावता ये तो के झूठो के सगरी घो मावता गो मावता चलिए आई भक्ति शिरोमणि मुखिया जी के तरफ से श्री कृष्णा सिंह जी के तरफ से मुखिया जी के तरफ से 201 रुपया के दान ये हनुमान जी के दरबार में पहुंचल हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहां के हर मनोकामना पूरा करत रही और अभी सरकार मुखिया के पद पर बने हनुमान जी से विनती करम प्रार्थना करम कि अगला विधायकीय के टिकट मिलो ये हनुमान जी से विनती रही लेकिन बड़ा सुंदर बात कहनी कि जब घर ही में माई बाबू जिंदा बालोग तो पत्थर पर माला चढ़ावल न जला जब घर ही में माई बाबू जिंदा बा लोग तो पत्थर पर माला चढ़ावल न जला दाल में कुछ काला होके तो प्रीति निभावल न जला बेटी सयानी हो गई पर घर घर घुमावल न जला बेटा कितनो प्यारा होके मुड़ी पर चढ़ावल न जला औरत कितनो सुंदर होके भेद बतावल न जला आ भाई कितनो दुश्मन होके राज छुपावल न जला और कल बाकी देह में खून ना रही तो राजाई का करी कपट्टी कुचरा केहू के बड़ाई का करी आ चूहा कबो सांप से लड़ाई का करी हमार दिया भगवान तो तोहर अंग्रेजी दवाई का करी ये तो के झूठो के सगरी घो मावता घो मावता ये कदपियऊ के आपन मन राजा जी कदपियऊ के आपन मन राजा जी चल हरि जी के कहर भजन राजा जी राजा जी चल हरि जी के कहर भजन राजा जी मंगल मूर्ति मारुति आई भक्त शिरोमणि सत्येंद्र कुमार के तरफ से 10 रुपया के दान परमात्मा के दरबार में ये मंच की तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि बबुआ के सदा सुखी सदा कल्याण करो बड़ा सुंदर बबुआ बात कहले कि देह में खून ना रही तो रजाई का करी देह में खून ना रही तो रजाई का करी कपट्टी कुचरा केहू के बड़ाई का करी अरे चूहा कबो सांप से लड़ाई का करी मार दी है भगवान तो तोहर अंग्रेजी दवाई का करी बोल बाकी चांद के मजा चकोर से पूछो चांद के मजा चकोर से पूछो सावन के मजा मोर से पूछो अगर पूछो ही के बताओ अनहरिया के मजा रात के चोर से पूछो उहे बताइए अनहरिया के मजा सरकार गाना के भाव बा कि तोहरा अखिया की काजल हमारे जान ले गई सरकार आंख के काजल से आदमी के जान लिया ला कहीं आंख के काजल से आदमी के जान ले गई तो पाकिस्तान में 2-3 गो के भेज दिए बाप रे बाप कत्ल करके आ जाए लेकिन गाना के भाव बा सरकार एह बड़ा फैशन के दुनिया फैशन के जमाना हो गइल बा गाना के भाव बा कैसे अरे हाय हाय रे हई जमाना कैसा न हो गइल
पहले के लोग का रहे अब के लोग का बा सरकार दिन पर दिन और घटत जाता बढ़त नहीं खे वाह वाह हाय हाय रे हई जमाना आ कैसन हो गई आ जवन बाबू रहे पहले अब कैसन हो गए जवन बाबू रहे पहले हाय हाय रे हई जमाना कैसन हो गए हाय हाय रे हाय हाय रे हई जमाना कैसन हो गए आई भक्त शिरोमणि राम परवेश शाह जी के तरफ से 15 रुपए के दान हनुमान जी के दरबार में आई ये मंच की तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा हनुमान जी से विनती करो प्रार्थना करे कि वहां के सदा सुखी सदा कल्याण करे कल बाकी जग के था लगेला पत्ता के भी गईले पर जग के था लगेला पत्ता के भी गईले पर सुरती के था लगेला होठ में दबैले पर मरीज के था लगेला डॉक्टर लगे गईले पर आ सास लोग के था लगेला नवका पतो लोग के अइले पर आ के मोहरी से कुछ अइले पर बाप रे बाप सास लोग पतो न मांगता वो गढ़ी माई से की है गढ़ी माई हमरा के पतो दियो कि साम मोर करी खानी भूख भूख बोरत हो के आ नागिन खानी हो के प्रेम से बोली साची दरबार की भक्ति और भगवान की दान देने वाले भक्त की उनकी माता पिता की नहीं देने वाले भक्त की आई भक्त शिरोमणि नंदू पटेल जी के तरफ से ही सवेरे से छुपल छुपल लब गया होता है हमारा है हरगुन जी के घर परिवार बाबा फिर पोरो पहुनी लोग न पहुंचल बा जय हो अच्छा देखा तनी कितना लोग आवत अइबे करी ये मंच की तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहां के दिन दुना रात चौगुना बनल रही कभी जी घनी कैसे हाय हाय रे हई जमाना आई भक्त शिरोमणि हमारा भैया परम पूजनीय आदरणीय वंदनीय संजय झा जी के तरफ से 50 रुपए नेपाली के दान परमात्मा के दरबार में ये मंच की तरफ से कोटि कोटि नमन प्रणाम बा बड़ा सुंदर बात कहनी कि जेकर रक्षक बानी हनुमान जी ओकर सरसाती का करी जेकर रक्षक बानी हनुमान जी ओकर सरसाती का करी जहां डंका के भंडार बा वहां तोहर बीजू के लाठी का करी जहां चलता गोली और तोप वहां तोहर 4 हाथ के लाठी का करी आ जहाँ जगह बा घुसखोर वहाँ तोहर सच्चाई का करी हाय हाय रे हई जमाना कैसन हो गए जवन बाउर रहे पहले अब कैसन हो गए जवन बाउर रहे शिरोमणि हमारा मनोज भैया के तरफ से देखी है 21 रुपया के दाने परमात्मा की दरबार में आई ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहां के सदा सुखी सदा कल्याण करे सरकार पहले के लोग का रहे पहले के माई बहन यहाँ से यहाँ तले टीकी यहाँ से यहाँ तले मांग फारी कहेला तो हमारे पति देव लंबा उम्र हुई हमारे पति देव सदा के लिए खुश रही है लेकिन अब फैशन के दुनिया फैशन के जमाना हो गई अब कहाँ यहाँ फराता अब तो है न फराता अल्लाह से न उल्टा दहल जाता अब सिंदूर नहीं के कोई तो होल्ड ला लिए है पर रगड़ दिया था यही में उधियवनी उधियात रह गड़ात रह आ मरत रह फैशन के सरकार दुनिया हो गई बा फैशन के जमाना हो गई बा बेरा एक कलयुग में सरकार 2000 3000 4000 5000 के जींस की नाता आ जींस हुए तब पागल सियार खरखोच दिला भाई हां करी फैशन है मार तो ही के फैशन के कौन फैशन है
सरकार पुराने जीन्स होके ओकरे के फाड़ के पहिर ली। पहले के माई बहन कहीं सरकार अगर लड़का कहीं चल जाई फाटल कपड़ा पहिर के बड़ा शिकायत हुई तो में पेवन लगा दी, चलो कानू पेवन वाला कपड़ा हो। लेकिन हमरा तक बिना पेवने वाला चलता। लड़का लोग के क्या पूछले बनी, लड़की लोग फैशन बाप रे बाजार में घूमता। कहल बा कैसे अरे देहिया पर नहीं खेलूगा से नूरा साइड में लागल हो, घूमेली बबुनी मार्केट जिस पे ही के फाटल। देहिया पर नहीं खेलूगा से नूरा साइड में लागल हो, घूमेली बबुनी मार्केट जिन पे ही के फाटल हो। भवे भसुर से नाला जाली ऐसा न हो गए, सरकार कलयुग में सरकार ऑर्केस्ट्रा है ना नाचता, घर परिवार है ना नाचता। बाप रे बाप ऑर्केस्ट्रा फेल हो जाता घर परिवार के चलते। बाप रे बाप भसुर लोग खड़ियाई जाता, उत्तर में है दक्षिण में है घूम जाता लाज है। लेकिन भवे लोग कहेला बाप रे बाप आचरा में से लुगा उतर जाता, बाप रे मुड़ी पर से तो चढ़े जाता मुझे कम हो जाए। भवे भसुर से नाला जाली ऐसा न हो गए, भवे भसुर से नाला जाली ऐसा हो गई। हाय हाय रे हाय हाय रे हाय हाय रे हाय बाबा कैसा न हो गई। हाय हाय रे सरकार पहले दूध दही के कितना महत्व रख, कितना इज्जत रख, लेकिन है कलयुग में दूध दही के कोनो इज्जत नहीं खे। पहले सरकार दूध दही कहीं भर न दिया, दही जमा दिया है तो 3-4 बीघा खेत लिखा दे, जमीन लिखा दे। पहले के कितना लोग बुर्बक रहे, दही पर जमीन लोग लिखे के तैयार रहे। लेकिन है बेरा दूध दही के कहा महत्व बा। पंडित जी से कहल तक ये पंडित जी महाराज जी हमारा घरे कथा पूजा बा, सरकार आवल मुंह जुठिया लहल तनका दही चूड़ा से कति दही चूड़ा खिए हटावा जाए दो छोड़ो। सरकार पंडित जी के कहल कि ये पंडित जी चली ना दूगो खामा आया 3 किलो भुजवा दिला बनी। पंडित जी लोग पहले ही तैयार हो जाता, चलो तोहरे घरे हमारा निमंत्रण बीजे सब रही। सरकार फैशन के दुनिया, फैशन के जमाना हो गई बा। 100 में सरकार 10% पंडित जी लोग बाकी सृष्टि चलता, ये दुनिया चलता। पंडित जी लोग भी हमारा काता पूजा करावल छोड़ दिले बा। एक जगह का पूछे में कि शादी के बियाह रहे, हनुमान चालीसा पढ़ के पूरा शादी बियाह करा दिले। बताइयो कितना कहाँ के पढ़ल पंडित जी रहे। कहल बा दूध दही में नहीं के विटामिन सभे काला अंडा हो, जहाँ हो के रामायण गीता वहाँ नाचेला बंदा हो।
में आराधना खत्म हो जाता और 2 घंटा के बाद में सरकार ऑर्केस्ट्रा के 4 गो ना हो तो लवंडा चढ़ा के मंचवे पर बाप रे बाप मरद भकोल कर दुआरा पुआरा पर सुतता है। ये सब गाना होता है बाल ब्रह्मचारी हनुमान जी के लगे। बाल ब्रह्मचारी हमें दूध दही में नहीं के विटामिन सभे काला अंडा हो जहाँ हो के रामायण गीता वहाँ नाचे लवंडा हो। दही में नहीं के विटामिन सभे काला अंडा हो जहाँ होला रामायण गीता वहाँ नाचे लवंडा हो। ये भी राम कृष्ण के देश लंदन हो गए। भी राम कृष्ण के देश लंदन हो गए। हाय हाय रे हाय हाय रे हाय हाय रे हाय जमाना कैसा न हो गए। हाय हाय रे हाय मंगल मूर्ति मारुति नल्ला रात्रि के समय में लंका में प्रवेश कईनी। लंका के महल महल मंदिर मंदिर खोजनी लेकिन कहीं माता सीता नजर नहीं की आवत। हनुमत लाल जी महाराज पहुंचल बनी रामायुध अंकित गृह शोभा बनी न जाई और 9 तुलसी के वृक्ष तह देखी हरस कपिराई। हनुमान जी पहुंचनी विभीषण जी के दरबार में। विभीषण जी के दरबार में पहुंचल बनी वहां देखत नहीं महल के आगे चक्र सुदर्शन के चिन्ह बा। दरवाजा पर तुलसी जी के पेड़ बा। हनुमान जी समझ गई नी कि हई लंका निश्चर निकर निवास यहाँ कहाँ सजन कर बास। हई लंका नगरी में राक्षस के नगरी में भगवान के भक्त कहाँ से आ गई। हनुमान जी राम राम के सुमरन कैले बनी। विभीषण जी महाराज महल के अंदर से निकलने ब्राह्मण रूपी हनुमान जी के दोनों हाथ जोड़ के प्रणाम कैनी। हरिओम। हनुमत लाल जी महाराज विभीषण जी से सारा हाल सुनौनी कि हम माता सीता की खोज में लंका तक पहुंचल बने। जय हो। लेकिन लंकापति रावण माई सीता के कहा छुपा कर रखले बड़े। खोजत खोजत पूरा लंका खोज लेनी। विभीषण जी महाराज बताओ तरे हनुमान जी से ये हनुमान जी माई सीता के लंकापति रावण अशोक वाटिका में रखले बड़े। लेकिन ये हनुमान जी वहां रातों दिन पहरा ही पहरा बा। आई भक्त शिरोमणि श्री श्री 108 श्री काशीदास जी महाराज के तरफ से देखी 10 रुपया के दान परमात्मा के दरबार में। ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा। हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहां के सदा सुखी सदा कल्याण करी। आई भक्त शिरोमणि व्यास श्री जयराम मुखिया जी वहां के तरफ से हनुमान जी की चढ़ावा आई। ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा। हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही वहां के दिन दुना रात चौगुना मनोल रहे। बड़ा सुंदर बात कहनी कि गरज भर खाई जी आंजन करी। गरज भर खाई जी आंजन करी देले बड़े मालिक तक गुमान जन करी। अरे एहसान निभाई हो आखी के काहे से कि सब दीना बनले ना रही श्री नारायण भैया इतना सीना उतान जन करी। हनुमत लाल जी महाराज
विभीषण जी से सारा हाल चल कहनी। ऐसे कहानी विभीषण जी महाराज कहने कि ये हनुमान जी एगो बात बतावल जाओ। अरे राम जी के दर्शन करे से पहले हनुमान जी के दर्शन करे के पड़ेला। काहे से कि रउआ के एकटे पर ही ने आ रउआ मर्जी के बिना कोई भक्त के अंदर पार न पावेला। ऐसे हमरा हनुमान जी से दर्शन हो गईल। ई रउआ बताई कि भगवान राम से दर्शन होई कि ना। हम निश्चर के जाति बनी, राक्षस के जाति बनी। भगवान राम हमरा के अपनाएम कि ना अपना। भगवान राम अपना शरण में लेहन कि ना लेहन। जय हो। हनुमान जी कहनी ये विभीषण जी महाराज, अरे जहाँ प्रेम रहेला उहे भगवान पहुँचे नहीं। जय हो। प्रेम के भूखिया है वाह भगवान राम के भई रहे। सबरी से प्रेम कि जूठा बैर खाए के पड़ल। जय हो। जय हो। भगवान श्री कृष्ण के भई रहे प्रेम कि विदुर रानी विदुर जी के साग या वो रोटी खाए के पड़ल, जय हो। वो भी बिना नमक वाला। वाह प्रेम की चलती भगवान कोई के भी अपना लेवे नहीं। हमरा से नीच जाती है दुनिया में की बा। बंदर के नाम सुतला से उठला नाम धोली बंदर के समझ लियो दिन भोजन वोजन ना मिली। जय हो। लेकिन हमरा जैसे जाति के अपना शरण में भगवान ले ले बनी। वाह ये बतिया की लंकापति रावण के दूत एगो सुनत रहले। जाके लंकेश से कहले कि हे लंकेश, अरे राउरे भाई हमें विभीषण, अरे लंका नगरी में रहत अरे राक्षस के जाति हवे। अब महल के आगे लिखले बड़े एक ओरी रा आ एक ओरी मो, एक ओरी रा आ एक ओरी मो। ये दोनों अक्षरवा के एक जगह करी राम हो गए। एकर मतलब राम के पूजा करेले। राउर भाई हमें निश्चर के जाति हमें राक्षस के जाति हमें। रावण हुई बिना विभीषण के बोलवले कहले कि हे विभीषण, अरे तोहरा हिम्मत कैसे भइल खो जय हो। कि हे लंका नगरी में भगवान के पूजा करे के हमरा शत्रु के नाम लिखले बड़े राम। विभीषण तो कहले कि अब तो हम पकड़ा गई, वाह अब केहू ना केहू के तो पार पड़े के पड़ी। विभीषण जी कहले कि ना भैया ना, अरे हम राम नहीं लिखले, तोहरा अक्षरों में से एगो काट के आ एगो भाभी के अक्षरों में से काट के रोज से रावण मस्त से मंदोदर लिख जय हो। देले। जय रावण खुश, सब कोई खुश। जय हो। हनुमान जी कहनी कैसे, ऐसे अरे प्रेम चिन्हला वाह वाह नया दमी। सरकार यदि प्रेम केहू से हो जाला तब प्रेम ई ना चिन्हला कि वह नीच जाति बानी की बड़ जाति बानी। जय हो। जय हो। अरे प्रेम चिन्हला नया दमी कवन जात हो। प्रेम चिन्हला न निराउट अरे की झूठी भाती हो। कि प्रेम चिन्हला नया दमी कवन जात हो। प्रेम सबरी के प्रभु जी से सच्चा रहे उहे फेंके बैर जवन साचा रहे उहे फेंके बैर जवन साचा रहे उहे फेंके बैर जवन
प्रभु जी से साचा रहे उहे फेके बैर जम काचा रहे उहे फेके पैर जवन साचा रहे उहे फेके पैर जवन साचा रहे प्रेम प्रभु जी के दीहा वरदान हो प्रेम प्रभु जी के दीहा प्रेम प्रभु जी के दीहा वरदान हो प्रेम प्रभु जी के दीहा ओ प्रेम चिन्हला ना निरहु कि झूठी बात हो कि प्रेम चिन्हला ना आदमी कवन जाते हो प्रेम चिन्हला नया आदमी कवन जात हो प्रेम चिन्हला नया आदमी कवन जात हो सरकार प्रेम और केकरा से भइल हो प्रेम साबित करेला बिसी पियली मीरा ए राधा कान्हा के प्यार में सहली पीरा ओ प्रेम साबित करेला विष पियली मीरा ए राधा कान्हा के प्यार में सहले पीरा राधा हे प्रेम दुनिया में अमृत के बरसात हो हो प्रेम दुनिया में अमृत के बरसात हो प्रेम चिन्हला ना निरहु कि झूठ बात हो प्रेम चिन्हला ना आदमी कवन जाते हो प्रेम चिन्हला ना आदमी कवन जात हो प्रेम चिन्हला नया आदमी कवन जात हो हे मंगल मूर्ति मारुति नल्ला सकल मंगल मूर्ति हे जानत हूँ अति स्वामी विष्णु। ए हनुमान जी महाराज अरे हनुमान तू अरे हनुमान तू लंका में जाके सिया के सुधी जल्दी लावो ना अरे हमनी सब बंदर लोग के प्राण के बचावो ना अरे हनुमान अब तू ही एगो जान बड़ो अरे हमनी सब बंदर लोग के प्राण की आधार बारो अरे लंका में जाके सिया के सूद लई हा अरे हमनी सब बंदर लोग के प्राण के बचई हा हनुमान जी से सब कोई कहता अरे अंजनी लाला हो अरे अंजनी लाला हो अंजनी लाला
सब लोग कहता हनुमान जी से कैसे ए हनुमान जी महाराज अरे उस शक्ति के याद कर जाओ कि माई के गोदी से छड़प के जाके फल समझ के सूरज भगवान के घोट गई रहनी। अरे अंजनी लाला हो अंजनी लाला हो अंजनी लाला तो धैले लंका के डगरिया अंजनी लाला आरी अंजनी हो अंजनी लाला हो अंजनी लाला हो अंजनी लाला करी है निश्चर से लड़ैया अंजनी लाला करी है निश्चर से लड़ैया अंजनी लाला अरे लंका के डगरिया अंजनी लाला इतना बात जब सुननी हो देह में देखी कैसे फुर्ती जागल हो वही बेरा से करके उसका उतर नहीं तो अब के उसकुल हन वही तरह हनुमान जी अब के उसकुल वाली अरे राम नाम सुमिरन के हम उड़ गईले गगनवा हो उड़ गईले गगनवा अरे राम नाम सुमिर के हनुमत उड़ गईले गगनवा हो उड़ गईले गगनवा देह विशाल पर्वत के जैसन बनौले बीर बलवनवा हो बनौले बीर बलवनवा तो देह विशाल पर्वत के जैसन बनवले बीर बलवनवा हो बनवले बीर बलवनवा लागले भगती के नाता लागल भगती के नाता लागल भगती के नाता रोवे लगले करी है निश्चर से लड़ैया अंजनी लाला धैले लंका के डगरिया अंजनी लाला
औरान भरल बनी। ए राम नाम के हृदय लगा के चल ले हर गुण गाई हो, चल ले हर गुण गाई। अरे राम नाम के हृदय लगा के चलल हरि गुण गाई हो, चलले हरि गुण गाई। तो राम नाम पतवार बनल बा, दोसर केहू ना सहाई हो, दोसर केहू ना सहाई। लागो भगती के नासा, अरे लागल भगती के नासा, लागल भगती के नासा, घर घर मची जाई खबरिया। करी है निजर से लड़ैया अंजनी लला। आरी अंजनी लला हो, अंजनी लला हो, अंजनी लला कैले लंका की डगोरिया अंजनी लला। कैले लंका की डगोरिया अंजनी लला। चलिए सरकार आगे रहुआ चौपाई के माध्यम से मिली कि मंगल मूर्ति अरे बन्हा गईले हो, बन्हा गईले देख वीर बलवानवा, बन्हा गईले देख वीर बलवानवा। गईले देख वीर बलवानवा, बन्हा गईले देख वीर बलवानवा। बन्हा गईले हो, बन्हा गईले देख वीर बलवानवा, बन्हा गईले वीर बलवानवा, बन्हा गईले देख वीर बलवानवा, बन्हा गईले देख वीर बलवानवा। सब सन गुमानी भुला गईले देख वीर बलवानवा, बन्हा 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 गईले देख वीर बलवानवा। ये हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने। वीर बलवानवा, बन्हा गईले देख वीर बलवानवा। और देखी मेघनाथ इंद्रजीत हनुमान जी के बांध के ले गईले रावण के लगे। हाँ जेकरा नाम से ई दुनिया कापेला।
अरे जेकरा ही नमवा से डरला जहान हो जेकरा ही नमवा से डरला जहान हो अरे अंजनी के पुत्र बार वीर बलवान हो अंजनी के पुत्र बार वीर बलवान हो अरे आज ब्रह्मास्त्र से अरे आज मेघनाथ से अरे आज मेघनाथ हाथ से आज मेघनाथ के हाथ से छना गईले देख वीर बलवान बना गईले देख वीर बना गईले देख वीर बलवान आज मेघनाथ के अरे आज मेघनाथ हाथ से छना गईले देख वीर बलवान बना गईले देख वीर बलवान बना गईले देख वीर बलवान तो टहर परदेसी साथ क्या निभाओगे तो टहर परदेसी साथ क्या निभाओगे ठहर परदेसी साथ क्या निभाओगे तुम तो ठहर परदेसी साथ क्या निभाओगे सुबह पहर गाड़ी से घर को लौट जाओगे तुम तो ठहर परदेसी साथ क्या निभाओगे बना गईले देखो वीर बलवान बना गईले देखो वीर बलवान सारा देवता लोग मिलजुल के विचार करता आखिर का है तही देखी तुरंत लंकापति रावण कहत रहे के बंदर अरे तू केकरा आज्ञा से ही लंका में अइल हो आवे के तो आ गइल हो आ जाके फल चोरा चोरा खइल हो साफ चोरे बड़ो हनुमान जी कहत रहे रावण तू हमरा के चोर कहत रहो चोर तो बड़ा तू कि दूसरा के मेहरारू के चोरा के लिए बड़ा हमरा के चोर कहत रहो भलाई यही में बा कि राम जी के नारी के ले जाके राम जी के शरण में पहुंचा दो ना तो ही लंका देखे लायक ना रह जाए अरे सब देव मिल जुली करले विचार हो सब देव मिल जुली करले विचार हो अरे शरद भवानी रखल जिया हमार हो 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 अरे रावण के मतिया तो रावण के मतिया मारा गईले देख वीर बलवान बना गईले देख वीर देख वीर बलवान बना गईले देख वीर बलवान बना गईले देख वीर बलवान बना गईले देख वीर बलवान हे मंगल मूर्ति मारुति नंद सकल मंगल मूर्ति कह कहता हनुमान जी की अभी हमरा के जाए था ये माता जब हम लौटे तो तोरा के वचन दे तनी माई तू हमरा के खा जाई हो अभी हमरा के जाए था कवना भाव में नौका के बात अरे तू हंस के अरे बोले लुए जा दिलवा में दर्द लेकिन हनुमान जी कहता नहीं यहाँ सुरसा से अरे जाता दी करे हो प्रभु जी के काम लौटम त माई खा जई हो
खबर प्रभु के सुना के, सीता के खबर प्रभु के सुना के, जब बुलाए माई आ जई करे हम प्रभु जी के काम, लौटम त माई आ जई माता। हमरा के रोव हमरा के रोक जनी सुनाए माई, हो जाई बहुत देरी हमरा के जनी रोकाए हो जाई बहुत देरी। अरे हमरा के रोक जनाए माई, हो जाई बहुत देरी हो। हमरा के जनी रोकाए माई, हो जाई बहुत देरी हो। राम के काज में तन को लगावो, जनी सुन माई देरी नो। राम के काज में जनी लगाओ, तन को माई तो देरी हो। राम के काज में तन को लगावो, जनी ये माई सुन फेरी नो। के काज में लगाओ जनी अरे बोलता निसाचे सुनाए माई, बोलता निसाचे सुनाए माई, चाहे जेता ना तो था जई हो। अरे सीता के खबर प्रभु के सुना के, सीता के खबर प्रभु के सुना के, जब बुलाए मैया जोई हो, यातन करे हम प्रभु जी के काम, जब बुलाए मैया जोई हो। सुरसा से कि ए माता, अरे विश्वास करो हमरा पर। ए सत्य जो जन सुरसा मुहयापन कैली, सत्य जो जन सुरसा मुह
आपन कैलीन हो चतुरनामे सुरसा तया तो हनुमत छोटा रूप में मुँह से घुसी बाहर अइलू हो छोटे रूप बनाई के हनुमती मुझे बाहर चली आज पूरा भइल कामना मा तुहार पूरा भइल कामना तुहार लालसा अपन नहा गई प्रभु जी के अरे सीता के खबर प्रभु के सुना के सीता के खबर प्रभु के सुना के जबे बोलाए मैया जई हा जाता की करे हो प्रभु जी के का लौटे त माई का जई हा अरे तू लगा लो ये सुगा प्रभु से नहीं तू लगा लो ये सुगा प्रभु से नहीं उनके देहल हल सुंदर तोहार देहिया उनके देहल हल सुंदर तोहार देहिया तू लगा लो ये भैया प्रभु से नहीं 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 उनके देहल हल सुंदर तोहार देहिया उनके देहल हल सुंदर तोहार देहिया उनका देहल हल सुंदर तोहार देहिया नौका पाठ के माध्यम से तो कुछ नौका ना सुनावल जाला लेकिन सुनावल नहीं रहा लगन के कुछ गाना के भाव बा कैसे अरे कहीं जहिया त नहीं तैगे करे मडबो में आई यार को दे एक दिन यमराज के दूत यमराज तहिया बुझाई माटी हो जाई है जमराज जहिया माटी हो जाई जमराज जहिया माटी हो जाई है जमराज जहिया माटी हो जाई जहिया उनके देहल हल सुंदर तोहार देहिया उनके देहल हल सुंदर तोहार देहिया उनके देहल हल सुंदर तोहार देहिया हरि बोल जन्मे से पहले करार कल गई कि बबुआ जात रहो तो वहाँ माई बाप के सेवा करिया दान लेकिन हई माया की जाल में सब कुछ भूला जाता नहीं तो
वाह वाह हमनिए की कैल करनी है नरक लेके जाई। कवि जी कहने कैसे कैसे भगत तू काबूल करके आइला आइला भगत तू काबूल करके तब काहे भैया सब कुछ भूलैला भूलैला तब काहे भैया सब कुछ तब काहे भैया सब कुछ भूलैला भूलैला तब काहे भैया सब कुछ भूला काहे छोड़ला तू अपन जिंदगी के रहिया काहे छोड़ला तू अपन जिंदगी के रहिया उनके देहल हल सुंदर तुहार देहिया उनके देहल हल सुंदर तुहार देहिया उनका दिहल है सुंदर तुहार देहिया सरकार रातों रात और ऑर्केस्ट्रा नाच में इतना न लुटा दे तो सरकार कि कहीं दान पुण्य में कहीं 5 रुपया देवे के होता तो 3 रुपया दिया था। वाह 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 जय हो लेकिन ऑर्केस्ट्रा में बाप रे बाप 5 रुपया का जगह 5 रुपया वो दिला तो 500 हम दे हाँ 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 उनका से कम बनी हो जय हो अई भगवान के दरबार में 10 रुपया दान दे हम बाप रे बाप। कितना जामा फाट जाता छोटू चौकीदार गम्हरिया निवासी वहाँ के तरफ से ढेर सारा दान है हनुमान जी के दरबार में। ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद। हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहाँ के सदा सुखी सदा कल्याण करो। वाह वाह जय हो ए सोना चांदी तू सब कुछ लो तैला लो तैला सब कुछ लो काहे धर्म में ना तोला गईला ना लगैला धर्म में ना तोला सोना चांदी तू सब कुछ लो तैला लो तैला सब कुछ लो काहे धर्म में ना तोला गईला ला गईला काहे धर्म में ना तोला आई भक्त शिरोमणि संदीप कुमार के तरफ से है देखी ढेर सारा दान है हनुमान जी के दरबार में। ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा। लेकिन वो दिन पिया जी राजा जी पूछिए परमात्मा पूछी है तो ये जवाब ना मिली जूरी ना मिली कहे के कैसे पूछिए पिया तो देवो जवाब जहिया पूछिए पिया तो देवो जवाब जहिया उनके देहल हल सुंदर तुहार देहिया उनके देहल हल सुंदर तुहार देहिया उनका दिहल है सुंदर तुहार देहिया हरि बोल। सरकार ये गीत के ये भजन के सजवले बानी राइटर झुनू ओझा जी। जय हो राइटर झुनू ओझा जी ये गीत के सजवनी कौनी कैसे कैसे झुनू ओझा कहे इहाँ माया बा माया बा रोजा कहे माया बा
ऊपर पाप के छाया बा सबका ऊपर पाप के छाया बा ये सबका ऊपर पाप के छाया बा सबका ऊपर पाप के छाया बा ये सही रास्ता बतावेले सब भैया आई भक्त शिरोमणि पवन कुमार के तरफ से जय हो देखिए हई पवन कुमार की तरफ से ही हनुमान जी के दरबार में 15 रुपए की दान आई वाह वाह ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा जय हो हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहाँ के सदा सुखी सदा कल्याण जय करो हो सही रास्ता बतावेले सब भैया सही रास्ता बतावेले सब भैया उनके देहल सुंदर तोहार देहिया उनके देहल सुंदर तुहार देहिया उनकर देहल हो सुंदर तुहार देहिया ए तो लगा लो ये सुगा प्रभु से नैया तो लगा लो बलथर निवासी वहाँ के तरफ से 10 रुपए के दान राजेश पटेल की तरफ से देखिए 10 रुपए के दान परमात्मा के दरबार में ये मंच की तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहाँ के सदा सुखी सदा कल्याण करी बड़ा सुंदर बात कहने की बत्तिये से चल जाला गोली बर्छी भाला जय हो बत्तिये से चल जाला गोली बर्छी भाला बात के कमाई लोग पान जग के खाला बातें के कारण भाई हो जाला बैरी हो बत्तिये के कारण लोग जूता से पिटाला वाह वाह जय हो अरे सही रास्ता बतावेले सब भैया सही रास्ता बतावेले सब भैया उनके देहल सुंदर तोहार देहिया उनके देहल सुंदर तुहार देहिया उनकर देहल हो सुंदर तुहार देहिया ए तू लगा लो ये सुगा प्रभु से नैया तू लगा लो ये सुगा प्रभु से देहिया उनके देहल सुंदर तोहार देहिया उनके देहल हो सुंदर तुहार देहिया हे मंगल मूर्ति मारुति नंदन सकल मंगल मूल का लवटी है कि ना उठे दिया में लहरिया लवटी है कि ना ओ मन में बसंता मन में बसंता अंगद जी गई है लंका लवटी है कि ना भाई देखिए अंगद जी महाराज के तैयारी होके खड़े का नाम हुआ हो भाई महंत शाह जी के तरफ से 11 रुपए के दान हनुमान जी के दरबार में आई ये मंच की तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा अब भगवान से प्रार्थना करे कि वहां के दिन दुना रात चौगुना बनल रहे आ कहल बा कि उ चूल्हा बेकार बा जावला में ताव नहीं खे उ चूल्हा बेकार बा अरे जवना में ताव नहीं खे उ पड़ोसी बेकार बा जवना से लगाव नहीं खे उ मेहरारू बेकार बा जवना में छाव नहीं खे उ संगीत बेकार बा जवना में भाव नहीं खे आ उ गांव शहर बेकार बा जवना में 2-4 हजार रुपया देवेला साव नहीं खे प्रेम से बोली सांची दरबार की दान देने वाले भक्त की नहीं देने वाले भक्त की ना दे वाला कहे कि बाप रे बाप देवे वाला के खाली जयकार बोला बता जो दे उसको भी भला जो ना दे उसका भी भला
जी के साथ बात सिंधु लंघे जाई आवे के बेरिया हम पार नहीं पाए और गोस्वामी तुलसीदास जी चौपाई के माध्यम से लिखने कैसे अंगद कहई जाऊं मैं पारा जियतल से कछ फिरती बारा कहीं रिछपति सुनु हनुमाना का चुप साधी रहे हो बले बना जामोहन जी महाराज कहनी कि केहू ना जाई एक आदमी जाई के जामोहन जी महाराज कहते कि हनुमान कहाँ वाले हो ही सारा बात बीत गई रहे हनुमान जी के वहाँ पता ना रहे पूरा मगन में रहनी जहाँ से आंख बंद कैले बनी हुआ आंख बंद कैले बनी का होता का नहीं के कुछ नहीं के परवाह जय हो कहते कैसे कि हनुमाने एगो बाड़े कि हई 400 कोस के समुद्र लांग के ओकरा शक्ति के याद करा दे जाओ ऐसा ऐसा कई गो समुद्र के उ लांग दी है जय हो कहलो कैसे कैसे एक कवन सुखाजे कठिन जग पाही जो नहीं होई तात तुम्हें पाहे कनक बरन तन तेज विराजा मानहु अपर गिरे न करे राजा और कहनी कैसे कैसे सहित सहाय रावण ही मारी आनहु इहा त्रिकुट वो पारी एक तना करहूँ ताते तुम्हें जाई तही देखी कहूँ सोधे आई जाए के तो चल जाए लेकिन हमरा से वापिस ना हो जाए कैसे हे लंका नगर बड़े अक्षय कुमार बड़े अक्षय कुमार बड़े लंका नगरिया लबटी है किना लबटी है किना उठे दिया में लहरिया लबटी है किना कपि से न संग संघार